तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार। मिक्स बाय इमाम बाबू। I love you happy new year केकरा से बोलबे डियर टेंशन में चिंता फिकिर से दहिया भइल हमर पियर राइटर माने जाके कैसे तू भूलबू हो डीजे प्रिंस जी के भैया में झूलबू हो भाई इमाम जी के दिल पर दुख के पहाड़ बाटे टूटल प्यार नहीं हारी और उनके कहल बा कि तहारा भी ले रुमाल दिहल बा हो तहारा भी ले रुमाल दिहल बा तहारा भी ले रुमाल दिहल बा कि तहारा भी ले रुमाल दिहल बा तहारा भी ले रुमाल दिहल बा हो तहारा भी ले रुमाल दिहल बा।
देलू रे